ने कहा कि 10 लाख का घोटाला है। हाँ, 10 लाख का घोटाला। 10 लाख का घोटाला उन्होंने बताया और मुझे इस चीज़ पर हंसी भी आती है। घोटाला उसे कहते हैं जो ग्राउंड में काम नहीं होता। अभी वही बिल लेके मैंने कह दिया है बीडीओ साहब को, एक-एक बिल मुझे चाहिए, मैं एक-एक काम को आपको साथ लेके वो दिखाऊंगा। चाहे वो जोला का डागबेल का काम है, उस कुएं का जो किया हुआ है, और दूसरा जो कहीं रोड का काम है, किसी बौली का काम है, तो वो सारे काम मैंने खुद चेक किए हैं और उसकी सुपरविजन भी मैंने की है। रही बात कि बिल किसने बनाना था, ये टेक्निकल विंग तय करता है। उसमें जीआरएस भी आता है, ग्राम सेवक जी आते हैं, दूसरे अपने एसओ साहब हैं, और जो पूरा चेक करके और वो कहेंगे, क्योंकि पंच और सरपंच को आज भी कोई ट्रेनिंग नहीं है। लेकिन जो डीडीओ पावर, वो तो सरपंच के पास ही है ना? बिल पावर सरपंच के पास है, लेकिन उनको पैसे निकालने की ट्रेनिंग नहीं है। नहीं। और आज भी कंप्यूटर जो है बीडीओ ब्लॉक में है, पैसे वहीं निकलते हैं, और पैसे अगर वहाँ निकलते हैं, डुंगलें भी उनके पास होती हैं। और शिव टाइम दे सारे दर्शकें गी मेरा राम राम। मैं डिम्पल वर्मा, मेरे कन्नै कैमरामैन मिन्नू वर्मा। ब्लाक नगरोटा गुजरू, तसील हैडक्वार्टर रामकोट, पंचायत लाखड़ी दी अज्ज में गल्ल करनी ऐ। साढ़ा तुसें वीडियो दे माध्यम कन्नै तुसें साढ़े ब्लाक नगरोटा गुजरू दे जेह्के डीडीसी काउंसलर साहब जित्ते दे न जेह्के, उं'दा तुसें वीडियो बी दिक्खेआ, लेकिन ओह् बोलदे जेह्का 10 लक्ख दा घोटाला जेह्का होए दा ना, और इस घोटाले उप्पर मेरी जेह्की ओह् मिगी हस्सी औंदी ऐ, में खुश होन्ना। इक पंचायत दे बिच 10 लक्ख दा घोटाला होए दा ते उस उप्पर चुप्पी साधदे न, लेकिन चुप्पी साधने दे बावजूद बी आखदे कि मेरे को हंसी आती है। तां इस उप्पर जनता जनार्दन अपनी राय बड़ी अच्छी तरह कन्नै देई ओड़ेआ। खास करके सारें शा बड्डा दायित्व जेह्का ओह् लाखड़ी दी जनता दा बनदा, क्योंकि इत्थुआं दे काउंसलर साहब ने बी मीडिया प्रैस कांफ्रेंस कीती ऐ और उस बिच इक गल्ल बोली ऐ कि अस वार्ड सभा बी करने न, ग्राम सभा बी करने न अपनी पंचायत लाखड़ी दे बिच, लेकिन जेह्ड़ा 10 लक्ख दा घोटाला जेह्का ओह् सामनै आवै करदा, ओह् सरासर जेह्का ओह् झूठ ऐ, इलैक्शन स्टंट ऐ। और लोक जेह्के मिगी ओह् पसंद करदे न और लोकें दे बिच मेरा नांऽ जेह्का, मेरा छवि जेह्की ओह् खराब करने दे उप्पर जेह्के ओह् कर लगदे लोक, क्योंकि इलैक्शन स्टंट ऐ, इलैक्शन स्टंट ऐ इस बल्लै बजह कन्नै, क्योंकि जां ते इत्थुआं दे काउंसलर साहब न, उ'नें कोई एमएलए दी इलैक्शन लड़नी ऐ, तां उ'नें डर लग्गा दा कि इलैक्शन स्टंट ऐ, जां फिर इस उप्पर जेह्का ओह् पर्दा पाने दी कोशिश करी जा दे न। एह् तुसें वीडियो दे माध्यम कन्नै जरूर दिक्खना। की पेमेंट नहीं हुई तो जो थ्री टायर सिस्टम माननीय देश के प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी लाए हैं, वो इसी बात के लिए लाए हैं कि लोग आज परेशान ना हों। अगर ऐसे लांछन हमारे ऊपर ही लगेंगे तो इसका मतलब है ये सारा सिस्टम गलत है, नहीं होना चाहिए। इसमें हम बिल्कुल पूरी क्लियरेंस करके देंगे कि एक-एक पैसा बताएंगे कहाँ लगा है, और वो भी लोगों के सामने, और ये जल्दी। और जो मैं बता रहा हूँ वो भी मैं आपको बताऊंगा, एक-एक बिल बताऊंगा जो उन्होंने बताया, उसकी एक-एक क्लियरेंस करके कहूंगा। रही बात कि अगर वो बिल ऐसे नहीं ऐसे बनने चाहिए थे, ये पंच और सरपंचों का काम नहीं था, ये टेक्निकल विंग इसीलिए होता है। और अभी पंचायतों को अकाउंटेंट हम दे रहे हैं, अब सरकार इसमें पूरी मदद कर रही है। अब पंचायतों को कंप्यूटर दे रहे हैं, अब पंचायतों में ही पेमेंट हुई, अब टेंडर वर्क हो रहा है, और इसको दुरुस्ती करने की हम पूरी कोशिश कर रहे हैं। माननीय देश के प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी और जिनका ये पूरा प्रयास है, पिछले दिनों डॉक्टर जितेंद्र सिंह जी जिन्होंने बैठक लेके सभी पंचों और सरपंचों के साथ जम्मू में बैठक की थी, और अभी हमारे साथ जो उनकी बैठक हुई है, पीछे हम दिल्ली भी गए थे, तो उन्होंने कहा है कि रोडों के काम हमारी पंचायतें ही लिखाएंगी, कौन कौन सा रोड उनको चाहिए है वो लिखाएंगे और उसी रोड को हम आगे भेजेंगे, उसी को हम रखेंगे। और ऐसे बहुत से काम जो है अभी हम वो बिल्कुल क्लियर होंगे। और हम मेरी दूसरी पंचायतों का भी हम जो भी है मौके पर काम चेक करते हैं, और जो काम लाखड़ी में शुरू किए, अभी मैं और भी कहाँ हमारे काम जो शुरू हुए मेरी पंचायतों में 17 जो मेरी पंचायतें हैं, तो मैं वहाँ जाता हूँ, काम सरपंच से ही शुरू करवाता हूँ और फिर वहाँ व्हाट्सएप पर चढ़ाता हूँ, फेसबुक पर चढ़ाता हूँ, इसको चेक भी करो, ये काम दुरुस्त हुआ या नहीं हुआ। और ऐसे लाखड़ी में भी मैंने कहा था, ये काम कुएं का हमारा शुरू हो गया, अब गांव वाले लोग इसको चेक करें, रेशो ठीक है या नहीं है, और इसको ठीक करवाएं। ऐसे रोड के काम और बौलियों के काम वो सारे लोगों ने चेक भी किए और लोगों के बीच में हमने किए हैं। और दूई गल्ल उ'नें इक अच्छी बोली ऐ कि साढ़े देश दे प्रधानमंत्री जी ने इक ओह् सिस्टम रक्खे दा कि थ्री टायर सिस्टम। क्या थ्री टायर सिस्टम दे बिच सिर्फ इक्को डीडीसी काउंसलर गै मौजूद होंदे न? क्या उसदे जिस पंचायत दे बिच अगर डीडीसी कौंसलर साहब मीटिंग करने जंदे न, क्या उस पंचायत दा सरपंच मौजूद होंदा? क्या इत्थूं दे ब्लाक दे जेह्के बीडीसी चेयरमैन जित्ते दे न, क्या ओह् मौजूद होंदे न? क्या उस थ्री टायर सिस्टम दे बिच जिसलै वार्ड सभा होंदी ऐ जां ग्राम सभा होंदी ऐ, क्या उस ग्रां दे लंबड़दार गी बुलाया दित्ता जंदा जां उसदे ग्रां दे चौकीदार गी बुलाई दित्ता जंदा? ते जां फिर सिर्फ जेह्के पंज, सत्त जां 10 बंदे गै कट्ठे करियै, चार बंदे कधानू दे लेई लैने, चार बंदे रामकोटा सद्दी लैने, क्योंकि इस बेल्लै पावर च बैठे दे न। क्योंकि जेह्ड़ा बंदा पावर च बैठे दा होंदा, तां उस बेल्लै कुसै बी डिपार्टमेंट दी जां कुसै बी ऑफिसर दी जां फिर कुसै बी सरपंच दी अगर मीटिंग होऐ ना, तां सरपंच दी इन्नी हारी पावर होंदी ऐ कि ओह् अपनी पावर दा इस्तेमाल करियै इक जेई गी बुलाई सकदा, इक बीडीओ गी अपनी पंचायत दे बिच बुलाई सकदा। ते पंज, सत्त, 10 बंदे जेह्के एडमिनिस्ट्रेशन दे ऑफिसर बी औंदे, छोटे कर्मचारी बी औंदे न, ते 10-12 बंदे जेह्के अदर पंचायत दे बुलाई दित्ते जान, ते 10-12 बंदे जेह्के इं'दी पंचायत दे जेह्के इं'दे खास नमाइंदे होंदे न जेह्के, उ'नें बुलाई दित्ता जंदा। क्या इक वार्ड दे बिच 200 जां 300 दे बिच वोट होंदा, इक पंचायत दे बिच 9 जां 10 ज्हार दे बिच वोट होंदा, वोट जेह्का पांदे लोक जेह्के ओह् होंदे न। क्या ओह् हर इक पंचायत दे बिच 40 जां 50 बंदे कट्ठे होइयै ते इक फोटो सोशल मीडिया बिच पाई ओड़ना ते वार्ड सभा होई गेई, ग्राम सभा होई गेई, ते अद्धे लोकें अगर पता निं लग्गै तां इस उप्पर क्यों चुप्पी साधदे न साढ़े इत्थुआं दे डीडीसी काउंसलर? बिल्कुल। और दूसरा, उन्होंने कहा, अभी कुछ दिखा रहे हैं उसमें, एक लड़का बोल रहा था लाखड़ी का ही, वो उसको कह रहे हैं कि वार्ड सभा नहीं होती। हमारी बहुत वार्ड सभा भी हुई है बीच में, और ग्राम सभा भी हुई है, और उसमें हमारे पास रिकॉर्ड है पूरा। अभी तो कोरोना के बीच में अभी तो कोई कहीं किसी पंचायत में वार्ड सभा, ग्राम सभा नहीं हो रही है, लेकिन जब हमारी, मेरे टाइम में हुई, बड़ी बड़ी वार्ड सभा और ग्राम सभा हुई, उसके हमारे पास फोटो हैं और उसमें सारे ऑफिसर भी आए हुए हैं, डिपार्टमेंट भी उसके बीच में है। तो ऐसा किसी के कहने से या किसी कोई मीडिया वाला या कोई दूसरा कोई जाएगा, वो कहेगा वार्ड सभा नहीं हुई, तो ऐसा कहीं नहीं है। जो भी हमने एक एक काम ग्राम सभा और वार्ड सभा करके दिया है, और खास करके लाखड़ी में। और फिर लाखड़ी ही की आरटीआई क्यों लगी? पूरे ब्लॉक में अगर कहीं बात होती है, ये बात क्या है? ये बात थोड़ी सोचने की है। वो कौन लोग हैं ये करवाना चाहते हैं? तो मैं उनका स्वागत करता हूँ। बार बार आपकी आरटीआई लगवाई, बहुत अच्छा। हम कानून की कदर करते हैं और आप लोगों की भी जिन्होंने लगवाई है, उससे एक तो क्लियरेंस लोगों के बीच में भी हो जाएगी, जो सुनने वाले हैं वो लोग भी इसको क्लियर करेंगे, और जो मेरे गांव के हैं उनको भी पता चले कि वही काम है जो हमने लिखवाए थे या कोई नए काम है। अगर किसी रोड का काम है तो वो ग्राउंड पर हुआ है, अगर किसी बौली का काम है तो वो काम वहाँ पर हुआ है, अगर किसी कुएं, दो कुएं हमने जो रखे थे, जो उनकी रिपेयर थी दोनों की, और वो टूटे हुए थे, तो उनको हमने दुरुस्त किया, उनको बनाया है, वो आपके सामने है। वो लोगों ने ही काम बताया था, तो वही काम हमने किए जो लोगों ने बताए थे। और अभी जल्दी हम गांव के लोगों को इकट्ठा करके उसमें आप मीडिया को भी बुलाएंगे और लोग भी आपको बताएंगे और मैं भी लोगों के बीच में बताऊंगा कि इतना पैसा लाखड़ी में आया, इतना खर्च हुआ है, और जो पेमेंट नहीं हो रही है उसका रिटन में 4 महीने हमने पहले भी दिया था और 3 महीने एक और मैंने रिटन में, और उसमें तो बाकी पंचायतों के सरपंचों के भी साइन है, क्योंकि वो और भी कुछ पंचायतें, अगली दार है, कुछ और हमारी थड़ा कलवाल भी है, और भी पंचायतें जिनकी पेमेंट नहीं हो रही है और उनकी और त्री गल्ल उ'नें बड़ी अच्छी बोली ऐ कि लाखड़ी का ही लड़का बोल रहा है कि ग्राम सभा और वार्ड सभा नेईं होंदी ऐ। तां में इत्थुआं दे काउंसलर साहब गी बी दस्सना और इत्थुआं दे एडमिनिस्ट्रेशन गी और इत्थुआं दे पॉलिटिकल लीडरें गी, ओह् लड़का निं ऐ, ओह् इक बजुर्ग ऐ। जेह्कियां उस बंदे, जिस ने बोले दा ना कि उस बंदे बोले दा कि साढ़े वार्ड दे बिच जां साढ़े पंचायत दे बिच ग्राम सभा जां वार्ड सभा नेईं होंदी ऐ, तां उस बंदे दी एज जेह्की ओह् 70 साल एज ऐ। उस दियां जेह्कियां बच्चियें दी एज ऐ ना, ते 23-23 जां 24-24 साल उस बंदे दियां जेह्कियां ओह् बच्चियां न। ओह् कोई लड़का निं ऐ, ओह् इक बजुर्ग ऐ। क्या बजुर्ग इक झूठ बोली सकदा? क्यों नेईं बोली सकदा? क्योंकि ओह् गरीब न। गरीब बंदे गी जां ते शरारती तत्व जां पॉलिटिकल लीडर जेह्के ओह् दबाने दी कोशश करी जंदे न, और जेह्ड़ा बंदा इं'दे खलाफ जेह्का बोलने दी कोशश करदा ना, तां उसी शाम बेल्लै जाइयै धमकांदे बी हैन कि तूं साढ़े खलाफ बोलेआ तां तुकी असें दिक्खी लैगे। एह् गल्ल इत्थुआं दी निं ऐ, एह् गल्ल बड़े दूरै दी निं ऐ, क्योंकि जनता जनार्दन असें वोट, असें सददी ऐ तां अस जन्ने न, क्योंकि अस जनता गी ना कोई गुमराह करने न, क्योंकि जनता दे दिलै बिच खौफ ऐ, क्योंकि जनता इस बेल्लै भरोसा और कोह्दे उप्पर ऐ? इक माननीय देश दे प्रधानमंत्री जी उप्पर भरोसा और दूआ जेह्का भरोसा ना, तां फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी, जेह्के मीडिया आह्ले ना, उं'दे उप्पर सब तो ज्यादा भरोसा, क्योंकि मीडिया कर्मचारी अगर अच्छा ईमानदारी कन्नै कम्म करै ना, जि'यां साढ़े ऑफिसर ईमानदारी कन्नै कम्म करदे न, जि'यां साढ़ी पुलिस डिपार्टमेंट ईमानदारी कन्नै कम्म करदा, जि'यां साढ़ी इंडियन आर्मी ईमानदारी कन्नै कम्म करदी ऐ ना, तां इ'यां गै साढ़े कुछ पत्रकार जेह्के ईमानदारी कन्नै कम्म करदे न। लेकिन कुछ ऐसे करप्टेड नेता बी होंदे, कुछ ऐसे रिश्वतखोर जेह्के ऑफिसर बी होंदे, कुछ ऐसे छोटे कर्मचारी होंदे नी जेह्के रिश्वत लैने उप्पर होंदे, और कुछ ऐसे बंदे बी होंदे जेह्के पत्रकार उ'ऐ क्वेश्चन पुछदे जेह्के इ'नें लीडरें गी अच्छा लगदे न। क्यों? क्यों निं जीरो ग्राउंड उप्पर, अगर जिस विलेज दी अस गल्ल करने न, उस विलेज च क्यों निं जीरो ग्राउंड उप्पर आइयै एह् कवरेज करदे न? क्यों निं ओह् सोशल मीडिया उप्पर पांदे? जिस बंदे अगर इ'नें बंदे उप्पर उंगली चुक्की ऐ, क्यों निं उस बंदे सोशल मीडिया बिच पान? और खास करके जिस बंदे बी इसदी कवरेज कीती, तां उस बंदे कन्नै जाइयै उस जगह दी कवरेज क्यों निं करदे? यानी क्यों? क्यों? जनता पुच्छा दी ऐ, जनता पुच्छना राइट ऐ, क्योंकि जनता ने भरी भरी पेटियां इ'नेंगी वोट दित्ते दे न, चाहे ओह् बीजेपी दे न, चाहे ओह् कांग्रेस दे न। अगर वो पंच, वो सरपंच, वो नायब सरपंच या किसी के साइन हुए हैं, जब तक मैं सरपंच था, जो मेरी लाइबिलिटी थी, जी, जी। तो मैं एज ए डीडीसी भी अगर किसी ने कहा जी आपके टाइम की लाइबिलिटी हमने निकाली है, जी। लेकिन अगर आज एक चीज तो बिल्कुल आपके सामने है, वो क्लियर करेंगे। जैसे अभी पीछे एक मीडिया दिखा रहा था, वो लोकल है एक लड़का, वो रोज लाखड़ी में ही होता है। जी, जी। और वो कहता, देखो ग्राउंड में कितना गंद पड़ा हुआ है। ग्राउंड में जो काम हुआ है, जितने पैसे उसके निकले, उससे ज्यादा हुआ है। जी। और दूसरा, अभी पैसे जो ग्राउंड के लिए रखे हैं, जब वो कंप्लीट होगा ग्राउंड, जी, जी। उसके बाद उसका पता चलेगा। एक नाला निकलेगा साइड में से, ग्राउंड के बीच पानी नहीं जाएगा, और जब पूरे पैसे निकलेंगे तो ग्राउंड बनेगा। रही बात कि अगर ग्राउंड तो बना है, यो दिखा रहे हैं वो, अगर ग्राउंड के पैसे निकले हैं, ग्राउंड बना नहीं है, तो फिर मैं कह सकता हूँ ये गलत है। और दूसरे भी जो काम वहाँ पर हुए हैं, रोड, बहुत से ऐसे काम लाखड़ी में, जैसे अभी तीन रोड हमारे बने हैं, अभी उन तीन रोड के भी अभी पैसे नहीं है। जो मनरेगा की पेमेंट बैलेंस है, उसकी मैं 3-4 महीने रिटन में डिप्टी कमिश्नर कठुआ को मैंने लिख के दिया हुआ है कि जो लोगों की पेमेंट जिनकी नहीं हो रही है, उन्होंने एफिडेविट भी दिया हुआ, और ये पेमेंट क्यों नहीं हो रही है? अभी उन्हीं लोगों के खिलाफ उन्होंने कहा था कि हमने ये बिल बनाए हैं, अगर आप हमारे से पैसे मांगते हो तो हम आपको इसमें आपकी एप्लीकेशन देंगे, फंसाएंगे आपको। अब चौथी गल्ल तुसें सुनी होंदी, सुनी कि डिंपल वर्मा जेह्का लाखड़ी गै रौंह्दा ई ऐ। क्यों? क्योंकि जिन्नी निगरानी इत्थुआं दे पॉलिटिकल लीडर, साढ़ी शिम टाइम दी टीम दे पत्रकार डिंपल वर्मा उप्पर, खास करके मेरे उप्पर जेह्की निगरानी रखदे ना, इन्नी निगरानी अपनी पंचायत दे हर गरीब फैमिली उप्पर रक्खन ना, तां शायद जनता अज्ज बोलने उप्पर मजबूर नेईं होऐ। क्या लाखड़िये लोक अस सद्दन? क्या साढ़ा जाना दायित्व निं बनदा? क्योंकि इ'नें लाखड़िये दी गल्ल कीती ना, क्यों निं उ'नें मेरे इत्थुआं दे जेह्के काउंसलर जित्तदे न, क्योंकि रामकोट, अम्बोआला, गलक, सिंबली, बंधारा, सब्बल, कधारनू, छलां, धड़ाल, चिंजी मकवाल, गुलगाड़ा, खून, पलनू, बालपड़, काह, कछेड़, लाखड़ी, दान जस्तार, कूनू, डींगे अम्ब, बिलावर, उच्चा पिंड, सियालना, पलनी परनाला, बिलावर हॉस्पिटल दी न्यूज़, चौधरी लाल सिंह हुंदी न्यूज़, डाक्टर मनोहर लाल हुंदी न्यूज़, रविंदर राणा हुंदी न्यूज़, इत्थुआं दे जेह्के बीडीसी चेयरमैन जित्तदे, इं'दा इंटरव्यू क्यों निं उ'नें लब्भी जा दे? असें हर विलेज दे बिच जाइयै इं'दी कवरेज कीती, हर विलेज दे बिच जनता असें सददी ऐ, अस जनता दे सद्दने उप्पर जन्ने न, लेकिन फिर बोलदे कि डिंपल वर्मा लाखड़ियै रौह्ना, लाखड़ियै रौंह्दा बड़दा। क्यों? जनता असें बुलांदी ऐ, असें जाना निं ऐ, जां लाखड़ी सिर्फ इं'दी ऐ? क्या अगर मेरे औने उप्पर अगर इ'नें लोकें कोई एतराज ऐ, तां फिर इं'दे उप्पर एह् बी इक चेतावनी ऐ कि तुस अगर लाखड़ियै उप्पर औने उप्पर अगर असें पाबंदी लाई सकने, तां तुस बी जेह्का साढ़ा ग्रां बिच बी जां साढ़े जेह्के विलेज दे बिच बी पैर निं रक्खो। क्यों? क्योंकि अस बी इत्थुआं दे नमाइंदे रौह्ने आह्ले न। साढ़ा बी ब्लाक नगरोटा गुजरू ऐ, साढ़ी बी तसील रामकोट ऐ। मेरे घर लाखड़िया निं हैन, मेरे घर चिंजी मकवाल न, लेकिन लाखड़िया मेरे चार रिश्तेदार बी हैन, चार मेरे यार दोस्त बी हैन। असें सद्दे, असें जाना। कधारनू अस जन्ने, हर पंचायत दे बिच, हर विलेज दे बिच, हर नुक्कड़ दे बिच अस जन्ने। क्यों निं उस विलेज दे बिच जाइयै इत्थुआं दे जेह्ड़े लोकें दी अस कवरेज करने, क्यों निं एह् सबली गे न? क्योंकि सबली अज्ज बी लोक जेह्के सरगू आह्ला पानी पियै दे न। क्यों निं द्राब लोक गे? क्योंकि द्राब दे लोक जेह्के ओह् मीनके आह्ला पानी पींदे न। फिर बोलदे न कि अस इक-इक पैसा दा स्हाब जेह्का अस देगे, ओह् लाखड़ी दी जनता गी अस देगे। तां में लाखड़ी दी जनता अग्गें इक अपील करना, तुस अपनी राय जेह्की कमेंट्स बाक्स बिच देई देन। लेकिन साढ़ा इक सवाल ऐ, क्योंकि अगर साढ़े ब्लाक दे बिच 17 पंचायतां न, हर पंचायत दे बिच 10 दा 1-1 लक्ख रपेआ अगर पंचायत गी दित्ते दा, ते जेह्का ओह् 20 लक्ख रपेआ इक रक्खे दा इत्थुआं दे डीडीसी काउंसलर साहब ने अपनी पंचायत लाखड़ी बिच, और ओह् पैसा लग्गा दा कुत्थै? 5 मीटर दी दूरी उप्पर जेह्के ओह् पैसा लग्गे दा ना, 20 लक्ख रपेआ सिर्फ पर्सनल पैसा लग्गे दा, पर्सनल जगह उप्पर पैसा लग्गे दा। उस जगह उप्पर जेह्का पैसा लग्गे दा ना, क्या लाखड़ी दी जनता गी कुसै गी बेनिफिट है उसदा? क्या जेह्ड़ा पैसा जां जेह्ड़ा रोड डीडीसी काउंसलर साहब दा बिल्कुल घरै दा ब्लैक टाप होआ, क्या उसदा बेनिफिट जेह्का लाखड़ी दी जनता गी है? क्या ओह् 20 लक्ख रपेआ जेह्का ओह् डीडीसी काउंसलर साहब दा घर लग्गा, घरै दा बिल्कुल कन्नै लग्गी जंदा, उसदा जां लाखड़ी दी जनता गी केह् बेनिफिट ऐ? केह् बेनिफिट ऐ साढ़े ब्लाक नगरोटा गुजरू दे कुसै बी पर्सन गी? केह् बेनिफिट ऐ उस जेह्का बिल्डिंग दा और पैसा जेह्का ओह् 20 लक्ख रपेआ लग्गा दा, और 20 लक्ख रपेआ सिर्फ इक्को पंचायत गी लग्गा दा? अज्ज बी तुस दिक्खो, लाखड़ी दी गल्ल करनी ऐ, क्योंकि अस लाखड़ी दी कवरेज करा ने, उ'नें लाखड़ी दी गल्ल करनी कि डिंपल वर्मा लाखड़ी गै रौंह्दे न, ओह् इत्थै लोकल रौंह्दे न। क्यों? जनता असें लाखड़ी सद्दी ऐ ते क्या अस लाखड़ियां निं जाई सकने? क्यों निं जवाब दिंदे हैन कि 20 लक्ख रपेऽ दा उसदा बेनिफिट जेह्का ओह् पर्सनल लाखड़ी जनता गी किन्ना? क्यों निं लाखड़ियै दी जनता, कम से कम 500 बंदा लाखड़ियै दा इं'दा मीटिंग दे बिच क्यों निं आंदा? क्यों भरी भरी गड्डियां कधालू दे लोक आंदे, रामकोट दे लोक आंदे, एडमिनिस्ट्रेशन दे ऑफिसर आंदे, आंदे बी कुत्थै? डीडीसी काउंसलर साहब दे बिल्कुल घर आंदे न। क्यों? जेह्के ओह् क्यों निं द्राब दे बिच मीटिंग रखदे? क्यों निं चिंजी मकवाल च मीटिंग रखदे? क्यों निं रामकोट दे बिच मीटिंग रखदे? क्यों निं उत्थै जेह्के 500 जां 1000 बंदा जेह्का कट्ठा होंदा, क्यों एह् गड्डियें उप्पर बैठियै? अगर इक गल्ल होर बड़े अफसोस दी गल्ल ऐ, जेह्का इक इत्थै शैड बनदा जित्थै मैरिज हाल ऐ, उसदे बैक साइड तुस दिक्खो, उत्थै इक बाथरूम बनदा। उस बाथरूम दा केह् बेनिफिट ऐ? अगर लक्खां रपेऽ डाक्टर मनोहर लाल शर्मा जी ने जां इत्थूं दे निर्मल सिंह जी जेह्के डिप्टी चीफ मिनिस्टर, अगर उ'नें उत्थै ला दे न, उसदा बेनिफिट कुसी ऐ ओह्? क्या लाखड़ी दी जनता गी बेनिफिट ऐ उसदा? अगर जेह्ड़ा पैसा 20 लक्ख रपेआ उत्थै लग्गी जा दा, ओह् 20 लक्ख रपेआ द्राब च जाइयै लग्गै, क्या बनोह दी हट्टी कोला जेह्का उप्परै रोड निकली जा दा, उप्पर बौली दी असें कवरेज कीती और खुद डीडीसी काउंसलर साहब दा बिल्कुल सामनै इक रोड निकलेआ, अगर ओह् रोड जेह्का बिल्कुल थल्ले दान जिस धार गी मिलेआ, अगर उस रोड उप्पर अगर पैसा लगदा तां लाखड़ी दी जनता बी जेह्का इ'नेंगी सलाम करदी ऐ। अगर अस जीरो ग्राउंड दी कवरेज करने, क्यों निं लाखड़ी दी जनता दे कुछ ऐसे बी फैमिलियां मौजूद न जेह्ड़े ब्लाक च बीपीएल च बिलोंग करदे न, एह् बोलदे कि अस सरपंच बी रेह्दे न, अस पंच बी रेह्दे, साढ़ी पंचायत दे बिच ऐसा निं ऐ। क्या तुस जिसलै सरपंच हे, क्या उस टाइम उप्पर ब्लाक दे बीपीएल जेह्के उ'नें क्यों निं गैस सिलेंडर मिलेआ? क्यों निं उं'दे घर पीएचई दियां पाइपां लग्गियां? क्यों निं उं'दे घर नलका लग्गेआ? क्यों निं उ'नें पीवाईएमसी दे अंडर जेह्के शैड औंदे, जेह्के 1.5-1.5 लक्ख दियां कलोनियां आदियां, क्या ब्लाक दे बीपीएल दा जेह्का बंदा उसदा अधिकार निं ऐ उसी मिलने दा? अस जीरो ग्राउंड दी कवरेज करा ने न, क्यों निं उं'दे बंदे गी अगर, क्योंकि अस जनता पर पुच्छने, अस चांह्दे उं'दे कन्नै लाइव कांफ्रेंस करदे, लेकिन साढ़ी बी इक अपनी इक गल्ल ऐ, क्योंकि जिन्ना चिर लाखड़ी दी जनता, 1000 जनता, क्योंकि लाखड़ी दी बड़ी ज़्यादा पापुलेशन ऐ, सब तो ज़्यादा पापुलेशन कि शायद लाखड़ी दी गै होऐ, और इस लाखड़ी दी जनता क्यों निं 1000 बंदा कट्ठा होंदा, क्यों निं 1000 बंदा कट्ठा होऐ जिस बेल्लै डीडीसी काउंसलर बी औन, हर इक डिपार्टमेंट जिस बेल्लै आवै, फिर मिगी बी सद्दन दैनिक शिव टाइम दी टीम दे, नेईं सद्दन में खुद आई जाह्गा। क्यों निं कट्ठे होंदे न? क्यों गै इं'दे गै नमाइंदे जेह्के, इं'दे गै वर्कर न जेह्के, उ'ऐ कट्ठे होंदे होइयै फिर बोलदे कि अस इं'दी गल्ल गी सोशल मीडिया बिच पान्ने, देश दे माननीय प्रधानमंत्री जी का नांऽ लेई लैंदे न, एह् मोदी जी दा नांऽ लेई लैंदे न, अपने डाक्टर जितेंद्र सिंह जी दा नांऽ लेई लैंदे न, जां थ्री टायर सिस्टम दा नांऽ लेई लैंदे न एह्। ते अपने पक्ष बचाओ, फिर इक्को गल्ल बोलदे न कि अपने जेह्के इत्थुआं दे जेह्के जित्ते दे न, जेह्के काउंसलर साहब न जां सरपंच जित्ते दे न, इक्को गल्ल बोलदे न कि महाराज दिक्खो जी, असेंगी पता गै निं हा। अगर कोई बी डिपार्टमेंट दी अगर पेमेंट होंदी ऐ ना, तां सब तो पैह्लें सिग्नेचर पंच दे होंदे न, फिर नुहाड़े बाद सरपंच दे होंदे न। क्या 3 साल हर इक पंचायत दे सरपंचै पंचै बने दे होई गे न? क्या जनता बेवकूफ ऐ? जनता जनार्दन ने अपना वोट दित्ते दा, कुसी इक पंच गी दित्ते दा, इक सरपंच गी दित्ते दा। क्या जनता बेवकूफ ऐ जेह्का बंदे सरपंच बना दा? जां जनता, सरपंच पंच बी मेरी न्यूज़ दिक्खन और अपनी राय जरूर देन। जां ते तुस अनपढ़ न सारे सरपंच पंच, क्योंकि डीडीसी काउंसलर साहब दा एह् कहना कि सरपंच पंच गी हाली पेमेंट कढाना नेईं आंदी ऐ। लेकिन पेमेंट खाना जरूर औंदी ऐ, लेकिन कढाना उ'नें निं औंदी ऐ। चल मन्नेआ कि पंच सरपंच गी पेमेंट कढाना नेईं आंदी ऐ, तां फिर जेह्के बिल उप्पर जेह्कियां डीडीसी काउंसलर साह्ब दियां ठप्पे लगदे न, मोहरां लगदियां, साइन होए दे न, क्या डीडीसी काउंसलर साह्ब ने अक्खां बंद करियै पेमेंट कड्ढी ओड़ी दियां न ओह्? जीरो ग्राउंड उप्पर असें दिक्खेआ, ग्राउंड दे जेह्के ओह् उत्थै ग्राउंड दा जेह्का 10 लक्ख दा घोटाला जेह्का सामनै आवा कि हाल्ली इंदियां पेमेंटां जेह्कियां होर निकलनियां न। यार, त्रै छे बारी पेमेंटां उंदियां निकली दियां, ग्राउंड हाल्ली तगर बनेआ निं। होर केह्ड़ियां पेमेंटां उसदियां जेह्कियां ओह् पैंडिंग पेदियां? उस बोर्ड उप्पर लिखदा कि 14 एफसी दे पैसे दियां 3 लक्ख पॉइंट कुछ पैसे जेह्की ओह् पेमेंट निकली दी ऐ। और जीरो ग्राउंड उप्पर तुस दिक्खो ना, तां में मीडिया दे माध्यम कन्नै पैह्लें ही बोलेआ कि लक्ख रपेआ अगर कोई मिगी देआ ना, तां सेम लंबाई ते चौड़ाई करियै में सेम ग्राउंड बनाई देना 1 लक्ख रपेऽ कन्नै। उत्थै जाइयै तुस दिक्खो, अद्धी गुत्थी सीमेंट दी गै लग्गी दी। क्यों डीडीसी काउंसल इत्थुआं चुप्प बैठे दे? इक देश दे प्रधानमंत्री इक सिस्टम कढदा कि कुसै बी पैंच जां सरपंच दे खाते बिच जां जेह्का गौरमैंट मलाजम ऐ उं'दे खाते बिच पैसा नेईं पौग, जां ब्लड रिलेशन च जेह्ड़ी बी फैमिलियां आंदियां उं'दे खाते बिच पैसा नेईं पौग। क्या डीडीसी काउंसलर साह्ब गी पता निं लगदा? जां फिर इक्को गल्ल बोलदे कि सरपंच बी इत्त बिच हैन, बीडीओ बी हैन, ग्राम सेवक बी हैन, सारे बंदे जेह्का लपेटने दी कोशिश करी जा दे न। क्या अगर एह् सारे बंदे गलत न, फिर लास्ट च जेह्का औह्दा बनदा, ओह् बचदा, ओह् डीडीसी काउंसलर साह्ब दा बचदा। क्या उ'नें निं हा दिक्खना जिस बेल्लै बिल जेल्लै पास करने तां उं'दियां मोहरां लग्गियां, तां उ'नें बिल गी सोची समझियै पास करना हा। अगर ओह् गफले करै दे हे जां उं'दे उप्पर कोई एलीगेशन लग्गे दा, तां डीडीसी काउंसलर ने क्यों उस बिल उप्पर अपना मोहर लाइयां, अपनियां स्टंपां दित्तियां? क्योंकि जनता पुच्छा दी ऐ, चलाई चलाई बी पुच्छा दी ऐ, क्यों डीडीसी साह्ब बार बार जेह्के अपने वाइट जेह्की ओह् कठुए जाइयै दिंदे न, कठुए दे पत्रकार गी जाइयै दिंदे न, जम्मू दे पत्रकार गी दिंदे न? क्यों अस अगर लोकल पत्रकार न इत्थुआं दे, क्यों निं ओह् साढ़े कंटैक्ट करदे न कि तुस अगर साढ़ी कवरेज करने न तां साढ़ी बी वाइट तुस लियो? क्यों? क्योंकि अस जे बोलदे ना कि पत्रकार पैसें उप्पर बिकदे न, अगर इ'यो गल्ल इ'नें काउंसलर साह्ब गी अगर पुच्छचै अस कि थुआड़ियां बी असें बाइटां लेतियां, तुसें किन्ने पैसे पत्रकार गी दित्ते? क्यों? क्योंकि तुस ओह् सोआल पुच्छने, असें सोआल दस्सने कि तुस असें एह् क्वेश्चन पुच्छो, लेकिन अस थुआड़े क्वेश्चन निं पुच्छदे, अस जनता जनार्दन दे क्वेश्चन पुच्छदे, क्योंकि जनता ने भरी भरी पेटियां इस बेल्लै तुसें निं दित्ते दे, माननीय देश दे प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी गी वोट दित्ते, क्योंकि उं'दी आड़ लेइयै तुसें टिकटां बी लेती दियां, तुसें वोट बी दित्ते दे। क्यों? क्योंकि तुस जेह्के अपने दम उप्पर ना, अपने पर्सनल नांऽ लेइयै ना वोट निं मंगी सकदे। क्यों? क्योंकि जनता जनार्दन बड़ी ज्यादा दुखी ऐ। तां में लाखड़ी दी जनता अग्गें, ब्लाक नगरोटा गुजरू दी जनता अग्गें इक रिक्वेस्ट करना, अपनी राय जरूर कमेंट्स बाक्स बिच देई देन, क्योंकि तुसें मेरे इंटरव्यू बिच ते बड़े अच्छे कमेंट्स कीते। क्योंकि अज्ज दी जेह्की मेरी न्यूज़ कवरेज करने दी एह् वजह, क्योंकि उ'नें अलग-अलग चैनलें बिच जाइयै अपनी वाइट दित्ती, अपनी सफाई देने दी कोशिश करी ओड़ी, लेकिन जिन्नी निगरानी डिंपल, इं'दा कहना कि डिंपल वर्मा लाखड़ी गै रौंह्दा, पर जिन्नी निगरानी डिंपल वर्मा उप्पर रक्खी जा दे ना, उन्नी निगरानी मेरियें न्यूज़ें उप्पर बी रक्खन। और जिस ग्रां बिच, जिस विलेज दे बिच में जन्ना ना कवरेज करने, तां उस ग्रां दे लोकें कन्नै गल्ल करन, लोकें गी किन्नी ज्यादा दिक्कत दा सामना होआ करदा, क्योंकि लोकें गी एह् बी जिस बेल्लै डीडीसी काउंसलर बनदे नी, एह् बी कुसै टाइम उप्पर इत्थुआं दे पूर्व मंत्री डाक्टर मनोहर लाल शर्मा जी, उं'दे जेह्के वर्कर हे, बड़े अच्छे होनेस्ट वर्कर हे, क्योंकि लोक गलांदे न कि इं'दे उप्पर जेह्का एलीगेशन बी लग्गेआ, क्योंकि इ'नें स्कूटरें दे और मोटरसैकलें दे नंबर लाइयै बी जेह्के ना इ'नें लोकें गी पानी बेचेआ। ते में फिर बी इं'दे अग्गें इक रिक्वेस्ट करना कि एह् कम्म जेह्के कीते दे जेह्के ओह् होई गे न, लेकिन देश दे माननीय प्रधानमंत्री जी दा नांऽ तुस इ'यां खराब निं करो। क्यों? क्योंकि कांफ्रेंस जेह्की थुआढ़े करना बड़ा अच्छी गल्ल ऐ। अस कुसै पत्रकार उप्पर आपत्तिजनक बयान निं करने, क्योंकि पत्रकार गै इक फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी ऐ, क्योंकि जनता गी बड़ा अच्छा लगदा, क्योंकि जिस बेल्लै इक पत्रकार जीरो ग्राउंड दी कवरेज करदा और अच्छियां सच्चियां रिपोर्टां जिस बेल्लै उप्पर दसदे न, लेकिन अस ओह् पत्रकार निं हैन, क्योंकि में पैह्लें बी इक वीडियो माध्यम कन्नै दस्सेआ, क्योंकि में ओह् पत्रकार निं ऐ, क्योंकि जिस बंदे अपनी लाड़ी नौकर करानी ऐ, जिस पत्रकार ने में अगर अपना कोई बच्चा नौकर कराना, ना में कोई शैड लेना, ना में कोई नलका लोआना, ना में कोई भ्राऽ नौकर कराना, क्योंकि में सिर्फ एह् जेह्की सूरत हालात जेह्के 75 साल होई गे साढ़े देश गी आजाद होए दे ना, एह् सूरत हालात जेह्की ओह् बदलना चाहिदे, क्योंकि लोकें घर नलका निं ऐ, लोकें घर पानी निं ऐ, लोकें घर बिजली निं ऐ। अगर पैह्लें सरकारें बिच रेहियै बी अगर इ'यां इ'यै जेह् गफले कीते, लेकिन बीजेपी दे बिच बी रेहियै अगर एह् गफले करी जा दे ना, तां कुतै ना कुतै जेह्का जनता गी बी बड़ा अफसोस प्रकट करना पौंदा। और खास करके जेह्के बीजेपी दे वर्कर न, उ'नें जेह्का बड़ा बड्डा अफसोस प्रकट करना पौंदा, क्योंकि में मीडिया दे माध्यम कन्नै इक्को गल्ल बोलना, क्योंकि जित्थै अग्ग लग्गी दी होऐ ना, उत्थै धुआं जरूर निकलदा। क्यों निं एह् जनता गी दसदियां न कि ओह् 20 लक्ख रपेआ लाखड़िया लग्गा दा, सिर्फ कौंसलर साह्ब दे घरै दे बिल्कुल लागै। उस दा बेनिफिट क्या लाखड़ी दी जनता गी बेनिफिट ऐ? क्यों निं उस उप्पर चुप्पी साधियै बैठे दे न? क्यों ओह् जेह्का ब्लैक टाप होएआ, डीडीसी कौंसलर साह्ब दे घरै दे बिल्कुल कन्नै होएआ ओह्? अगर डीडीसी कौंसलर अगर जित्तदे न, तां अपने घरै गै लागै गै सब कुछ बनाना, जां ब्लैक टाप अपने घरै लागै। क्या बाकी पंचायत दे बिच जां बाकी वार्ड दे बिच बच्चे निं रैंह्दे हैन, जां बाकी वार्ड दे बिच लोक निं रैंह्दे हैन? क्यों निं बाकी वार्ड दे बिच जां बाकी इलाके बिच तुस दिक्खने कि चलने लोकें दी हालत जेह्की खराब ऐ। और कुछ ऐसे नुमाइंदे बी हैन, अगर वीडियो दे माध्यम कन्नै तुसें दिक्खना, कुछ ऐसे नुमाइंदे बी हैन, ऐसे पढ़े लिखे बी हैन जेह्के डीडीसी कौंसलर साह्ब गी घर जाइयै बोलदे कि साढ़ा रोड जेह्का तुस पक्का कराई ओड़ो, क्योंकि असें वोट तुसें दित्ते असें। लेकिन क्यों निं ओह् रोड पक्का होई जंदा? फिर बोलदे माननीय देश दे प्रधानमंत्री हमारे, फिर इक्को गल्ल बोलदे कि महाराज मेरे खिलाफ इलैक्शन ट्रेंड चली जा दा, क्योंकि इलैक्शन औने आह्लियां न। क्योंकि इलैक्शन ट्रेंड उस बेल्लै होंदा जिस बेल्लै इलैक्शनां अनाउंस होई जान, जां फिर इत्थुआं दे उसी बंदे गी डर होंदा कि जिस बंदे एमएलए दी इलैक्शन लड़नी होऐ, जां ते फिर इ'नें एमएलए इलैक्शन लड़नी ऐ ते फिर एह् बोले। लेकिन इलैक्शन औनी ऐ जां नेईं औनी ऐ, कदूं होनी ऐ, कदूं निं होनी ऐ, लेकिन जेह्का 10 लक्ख दा जेह्का गफला जेह्का होए दा ना, तां इस उप्पर मोहरां जेह्कियां ओह् सरपंच दियां बी लगदियां न, मोहरां ओह् जेह्कियां डीडीसी कौंसलर दियां बी लगदियां न। अगर इंदियां मोहरां लगदियां न, तां कुतै ना कुतै हत्थ जेह्का इंदा बी जरूर ऐ। लेकिन बीजेपी दे जेह्के बड्डे बड्डे दिग्गज नेता न, उ'नें बी जेह्का सोचना चाहिदा, क्योंकि जिस बेल्लै बीजेपी दियां टिकटां थ्होंदियां ना, तां सोची समझियै टिकटां देनियां होंदियां। क्यों? क्योंकि जिस बंदे 25 साल पैह्लें कांग्रेस च रेहियै, फिर नुहाड़े बाद बीजेपी बिच आई गे, जां 25 साल जेह्की पैंथर पार्टी रेही गे, फिर ओह् बीजेपी बिच शामल आई गे, जां जेह्ड़े बंदे पैह्लें बीजेपी बिच रेहियै कांग्रेस च शामल होई गे, क्योंकि दल बदल जिस बेल्लै करदे न एह्, क्योंकि इ'नें गफले कीते दे होंदे, जिस बेल्लै इं'दे गफले सामनै आई जंदे न, तां फिर नुहाड़े बाद केह् करदे, अपना बचाव करने आस्तै केह् करदा एह्, जेह्की मजबूत पार्टियां होंदियां ना, तां उं'दा दामन जेह्का ओह् थामी लैंदे न। तां में फिर बी मीडिया दे माध्यम कन्नै इक रिक्वेस्ट करना लाखड़ी जनता अग्गें कि तुस अपनी राय जेह्की ओह् कमेंट्स बाक्स बिच जरूर देई देन। ते बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद, जय हिंद।